कि गाड़ी धोरे अरे खाती जानी दौरी अछुमाए गोरी ले गाड़ी धोरे खाती जानी दौरी चुमाए गोरी गाड़ी धोरे जाता नी बहरा तनी भाव अभी तू जो नाच नचत रहो ई कलकतिया नाच नचत रहो हां जी तनी बिहार वाला छपरा वाला एही जिला वाला को दो तनी भारतीय नारी के बात बता कुछ कहा जाए जाता नी बहरा ए बोलो देखने ये भोजपुरी हो हमनी के बूट फेंक के बानर ना बजाई जा ना हमनी के सुनावे वाला होई जा जातनी आर बहरा ऐसे कोरी ले चिनौरी गाड़ी धोरे खाती जानी दौरी चुमाए गोरी गाड़ी धोरे खाती जानी हमार भोजपुरी के पहचान के करा से गोलू राजा से ना शिव कुमार बिक्कू से ना अनुपमा से ना जी पवन सिंह से ना खेसारी लाल जी से नहीं भिखारी ठाकुर से उनके गीत हो अरे गावन करो वाला पिया हो घर भाई हो गावन करो वाला पिया हो घर भाई हो अपने तो कोइलो पिया अरे अपने तो कोइलो सुनी ना अपने बाहर जाई थी तेगो काम करू देखियो बयातना चाहे देखियो बयातना लजाई जानी लाज से देखियो बयातना देखियो बयातना रिदम बताओ तरे हो ये रिदमवा के जगह पर तनी डांस सिखा दी हतो हां जी कितना मजा आया चुमा बिना गोलू जी रहे कपोरी आज से रहे कपोरी आज से चुमा बिना पास से सिखा के बेटन राही भोरी बोलो कहतरी के बाहर जाता रहो राह में भौरी कइला से पेट ना भरी एगो किस को लेबो तो तारे दूसरा जगह ताके के मने ना करी ना जी पेट नहीं भरी रे
गाड़ी धोरे खाती जानी दौरी चुमाए गोरी गाड़ी धोरे खाती जानी दौरी चुमाए गारंटी से कह सकते हैं चलत रहे कि आज के समय में इंटरटेन के दुनिया में खेसारी लाल जी के नाम बा तो गायकी के क्षेत्र में आवाज के मामले में पवन सिंह जी भी अच्छा बाड़ो बहुत ही अच्छा उनकर एगो गीत हम पुराना बताओ तनी नायका तो सभे लोग खींच लेता हां जी हमें कौन सेट करी कौन एगो फौजी जवान कहत रहे अपना मेहरारू के बारे में का लोर से पुताइल बड़ुए अरे पीरिए परा अच्छा चिट्ठिया लिखत रोले होई है आई हो हमर जान चिट्ठिया लिखत रोले होई पूछला को कहे चीज बना दी पिया के पिया नहीं पिया ना पिया के हिया के दरसी बना दी उनको पतिया सुन के मना उनको पतिया सुन के हम धोली गाँव के सिवा और अंत में यही के बात दिली पूरा यही के बात यही के बात यही के हमारा ये देहिया के मजा दी थोड़ा मजा दी सोनू संगदी सोनू संगदी लखानी सोनू संगदी सोनू संगदी सोनू संगदी खानी बोली मोती सौरी सुमाया सोनू संग दिल खानी बोली जनी सौरी चुमाए गो अरे औरी ले बाकी गाड़ी धोरे ये से हम कहत नहीं करो उठलिया में रोटी बोर के जाई तो जतरा बिगड़ जाई आ चुमावा ले ले तो जतरा बन रही गाड़ी धोरे खाती जानी दौरी आ चुमाए गो यही गौतम भैया हमारे भोजपुरी है, यही पूरा परिवार है।
भैया